दुनिया में दोस्ती के बहुत कहानी सुन ले हम लोगन। कृष्ण सुदामा, जय वीरू, कर्ण दुर्योधन। बाकी आज सुनावतानी एगो ऐसन दोस्ती के कहानी जेकरा चलते पूरा मोछरगंज शहर रात भर जागेला। ई कहानी बा ट्रिपिंग बाबू आ मोछर महासंघ के। प्रणाम, हम राजेश मिश्र आ रउआ सुनत बानी भोजपुरी हास्य व्यंग कहानी। आज के कहानी के शीर्षक बा मोछरगंज में विद्युत ट्रिपिंग। अब पूरा कहानी सुनी विस्तार में। मोछरगंज शहर के एगो पुरान रहस्य रहे। लोग कहत रहे कि ए शहर में दूगो विभाग सबसे मजबूत बा। पहिला मच्छर महासंघ आ दोसर विद्युत ट्रिपिंग विभाग। आ लोग के शक रहे कि दोनों के बीच गुप्त समझौता भइल बा। दिन भर मोछर नाला नाली पोखरा आ झाड़ी में आराम करसन। उन्हें ट्रिपिंग बाबू कार्यालय में पंखा के नीचे बैठ के रात के ड्यूटी के तैयारी करत रहस। मोछरगंज में एगो कहावत भी प्रचलित रहे, मुर्गा के बांक से बिहान होला आ ट्रिपिंग बाबू के विद्युत ट्रिपिंग से रात शुरू होला। काहे कि ट्रिपिंग बाबू घड़ी ना देखस, उ जनता के नींद देखस। जैसे ही कोनो आदमी पंखा के नीचे खर्राटा मारे लगे, ट्रिपिंग बाबू के अंगुरी स्विच पर फिसल जाए। साँझ होत ही दोनों के दोस्तियाना बैठक मशहूर होटल के मधुर रोशनी में शुरू होखे। मोछर महासंघ के अध्यक्ष भनभन सिंह मछरिया पूछस, का हाल बा ट्रिपिंग बाबू? ट्रिपिंग बाबू मुस्कुरा के कहस, सब बढ़िया बा। आज रात के 9:05 पर गश्त पर निकले। ई सुनते भनभन सिंह खुश हो जास। बहुत बढ़िया, तो हमने 8:50 पर भोजन कार्यक्रम खातिर रवाना होखम सन। रात के 9 बजे मोछरगंज के लोग खाना खा के सूते के तैयारी करे। पंखा घूमे लागे, लोग चैन के सांस लेवे लागे। केहू कहे आज तो बुझाता बिजली रही, केहू कहे लागता ट्रिपिंग बाबू छुट्टी पर बाड़े। तभिए ठप, पूरा शहर अन्हार। लोग समझ जाए लागता ट्रिपिंग बाबू गश्त पर निकल गइल बाड़े। एने मोछर महासंघ के मुख्यालय में खुशी के लहर उठ जाए। भनभन सिंह माइक पर घोषणा करस, साथी सब, ट्रिपिंग बाबू अपन वादा निभा देले बाड़े। भोजनालय खुल गइल बा, सभे अपना अपना क्षेत्र में रवाना हो जाओ। लाखों मोछर ताली बजावत उड़ पड़े। सबसे पहले हमला भइल शत्रुघ्न जी के घर पर। एगो मोछर कान पर बैठ के गुनगुनाइल, डिनर तैयार बा कि ना? शत्रुघ्न जी खौजिया के थप्पड़ मरले। मोछर मच गए, थप्पड़ उनका अपने गाल पर पड़ गए। मोछर हंसत उड़ गए। ई आदमी रोज हमरा के मारे निकलेला, आ अपने आप के पीट लेवेला। यही बीच मोछरगंज के छत पर मोछर सम्मेलन शुरू हो गए। कोनो बच्चा रोवत रहे, केहू बूढ़ आदमी गामछा से देह झाड़त रहे। जनानी लोग केहू बेना डोलावत रहे, केहू सूतल लड़का के देह पर से मोछर भगावत रहे। मोछर सन खुश, वाह होटल फूल बा। ग्राहक खुद बाहर निकल आइल बाड़े। एगो जवान मोछर धीरे से पूछलस, गुरुजी, ई ट्रिपिंग बाबू हमनी के इतना मदद काहे करेले? भनभन सिंह गंभीर होकर कहले, बेटा, ई दोस्ती बहुत पुरान बा। कैसे? देखो,
पंखा चलेला तो हमनी के उड़ल मुश्किल हो जाला, एसी चलेला तो हमनी के हालत खराब हो जाला, आदमी कंबल ओढ़ के सूत जाला। अब बताओ ये हालत में हमनी के रोजी रोटी कैसे चली? जवान मोछर आदर से माथा झुका दहलस। यही बीच मोछर महासंघ के वार्षिक बजट के बैठक शुरू भइल। कोषाध्यक्ष भुनभुन प्रसाद रिपोर्ट पढ़े लगले। माननीय अध्यक्ष जी, टिपिंग बाबू के अथक सहयोग से ए साल भोजन संग्रह में रिकॉर्ड बढ़ोतरी भइल बा। ताली गूंज उठल। मोछरगंज के नागरिकन के सहयोग से रक्त संग्रह में 35% बढ़ोतरी दर्ज कइल गइल बा। फिर ताली बाजल। रात में नियमित ट्रिपिंग के कारण मोछर रोजगार दर ऐतिहासिक स्तर पर पहुंच गइल बा। पूरा मोछर समाज खड़ा होकर ताली बजावे लगा। एक दिन ऐसन भइल कि ट्रिपिंग बाबू छुट्टी पर चल गइले। ओह रात बिजली ना कटल, पंखा रात भर घूमत रहल, एसी चलत रहल, लोग चैन से सुतल। मोछर महासंघ में हड़कंप मच गइल। कोनो मोछर पंखा से टकरा गइल, कोनो खिड़की से बाहर फेंका गइल, कोनो एसी के ठंडा हवा में रास्ते भुला गइल। दूसर दिन आपातकालीन बैठक बुलावल गइल। भनभन सिंह के माथा पर पसीना छलकत रहे। कोषाध्यक्ष रिपोर्ट पढ़ले। माननीय अध्यक्ष जी, बिजली नियमित रहे से भोजन संग्रह में 62% गिरावट आ गइल बा। सभा में सन्नाटा। कई परिवार भूखे सूते पर मजबूर भइल बा। सभा में आह निकलो। सैकड़ों जवान मोछर रोजगार खातिर पड़ोसी जिला में पलायन कर गइल बाड़े। कई मच्छर रोए लगले। ओहो। आ 3 गो मच्छर एसी के हवा में आजू लापता बाड़े। पूरा सभा भावुक हो गई। भनभन सिंह घबरा के कहले, तुरंत ट्रिपिंग बाबू के फोन लगावो। फोन मिलावल गईल। ओने से आवाज आइल, हम छुट्टी पर बानी। भनभन सिंह रुआंस हो गईले। सर, शहर के मोछर सब भूखमरी के कगार पर पहुंच गइल बा। ट्रिपिंग बाबू कहले, इतना खराब हालत? जी सर, काल रात एगो आदमी छत पर ना सुतल, सब है पंखा के नीचे घूर घूर क के सुतल रहे। 3 दिन बाद टिपिंग बाबू वापस आ गइले। मोछर समाज में खुशी के लहर दौड़ गई। रात के ठीक 9 बजते ठप, बिजली गायब। मोछर महासंघ में दीपावली जैसन माहौल हो गई। पटाखा फूटे लागल, भोज शुरू हो गई, ढोल नगारा बाजे लागल। भनभन सिंह मंच पर चढ़ले, घोषणा कइले, मोछर समाज के विकास, पोषण, रोजगार आ रक्त संग्रह में अतुलनीय योगदान खातिर मोछरगंज रत्न सम्मान 2083 टिपिंग बाबू के प्रदान कइल जाता। तालियन के गड़गड़ाहट गूंज उठल। टिपिंग बाबू मंच पर अइले। माला पहिरावल गइल, सम्मान पत्र देहल गइल। कईयन बुजुर्ग मोछर भावुक होके रोए लगले। टिपिंग बाबू गला साफ कइले आ कहले, ई सम्मान खाली हमार ना, पूरा टिपिंग विभाग के बा। हमनी के कोशिश रहल बा कि जनता रात में चैन से ना सूते, ताकि मोछर समाज भूखल ना रहे। पूरा मोछर समाज खड़ा होकर ताली बजावे लगो। उन्हें घर के छत पर बैठल जनता पसीना पोंछत रहले। शत्रुघ्न जी मुड़ी उठा के आसमान और देख के कहले, हे भगवान, ई मोछर महासंघ आ टिपिंग बाबू के दोस्ती कब टूटी? इतने में कान पर बैठल एगो मोछर धीरे से कहलस, चाचा,
ई दोस्ती बहुत मजबूत बा। मौसम बदल जाला, अफसर बदल जाला, सरकार बदल जाला, बाकिर दोस्ती ना बदलेला। शत्रुघ्न जी मोछर मारे खातिर हाथ उठौले, मोछर उड़ गईल, थप्पड़ फिर अपने गाल पर पड़ गईल। छत पर बैठल लोग हंसे लागल। वही रात के फिर बिजली गईल। मोछर महासंघ में खुशी के लहर दौड़ गईल। अब मोछरगंज के जनता समझ गईल टिपिंग बाबू आदमी कम, परंपरा ज्यादा बाड़े। कान पर बैठल एगो मोछर आखिरी बात कह गईल, चाचा टिपिंग बाबू रिटायर हो सकत बाड़े, बाकिर टिपिंग के परंपरा अमर बा। कथा यही जा समाप्त भइल। अगर ये कहानी रउआ पसंद आई होखे तो लाइक जरूर करी, कमेंट में अपन राय लिखी आ शेयर करके दूसर लोग तक जरूर पहुँचाई। फिर मुलाकात हुई एगो नया भोजपुरी व्यंग कथा के साथ। धन्यवाद, प्रणाम।